इश्क में दिल बना है, इश्क में दिल फना है। ओ मिटा दे या बना दे, मैंने तुझको चुना है। ओ तेरे सारे रंग ओढ़ के, डंग ओढ़ के, तेरा हुआ मैं सबको छोड़ के। इश्क नहीं करना नाप तोल के, राज खोल के आया हूँ मैं सबको बोल के। मैं तो चले तेरी ओर, तेरा चले जोर तेरा होया मैं यार बोले এটা 9 ক্যারেট। এটা কি সবই ভালো। কোনটা নেব দেখি, এটা নেব না এটা নেব। 26 তারিখে গিয়ে আপনার এটা ভ্যাসিটি হচ্ছে দুটোই সুন্দর। এটা 18 ক্যারেটের সাথে ডায়মন্ড আছে। বার্থডেতে আমি নিজেই এই গিফটটা দিলাম। দেখো তো কেমন হয়েছে।